खालो भी खालो भी खालो भी खालो भी। आज तो मेजर क्या नाल पै गया थी पंगा मेरा होना की थी का? मैं तो तुरे आउंदा जी खेतों कुत्ता जिहा निकल के मेरी तो लत्त नूं पै गया। मैं तो चंगा होया आपदा बचा कर लिया। मैं तो फिर चक लिया डला फिर भज गया अंदर नूं। अंदरों मेजर निकल आया बूथा चाके मैनू कहिंदा तू साडे कुत्ते डला किवें मारदा। आखिर जवाकां वांगू पालिया सी तां मैं कहिंदा आपदे जवाक नूं बन्न के रख्या कर। फिर तैनू उदों नहीं दिसिया मैं कहिंदा जदों मेरी लत्त पड़न आउंदा थी। खासी गर्मो गर्मी हो गई साडी तां उत्थे। फिर उहदी घर वाली आ गई मेजर दी अंदरों। ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਬਾਈ ਇਹਨੂੰ ਤਾਂ ਬੋਲਣ ਦੀ ਅਕਲ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਮੈਂ ਮਾਫੀ ਮੰਗਦੀ ਆ ਤੂੰ ਵਗ ਜਾ ਹਾੜੇ। ਹਾਂ ਉਹ ਤਾਂ ਇਹਨੇ ਕਹਿ ਦੀ ਚੰਗੀ ਆ ਵਿਚਾਰੀ ਮੇਜਰ ਦੀ ਬਹੂ ਤਾਂ ਮੇਜਰ ਹੀ ਅੱਗ ਦੀ ਨਾਲ ਹਟਾ ਜਾਣਾ। ਹਾਂ ਤਾਂ ਹੀ ਕੰਮ ਟਲ ਗਿਆ ਨਹੀਂ ਮੇਜਰ ਨੂੰ ਬਣਾ ਆਂਦਾ ਬੰਦਾ ਜਿਵੇਂ। ਹਾਂ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਮਾੜਾ ਮੋਟਾ ਕੁੱਤੇ ਨੂੰ ਸਿਖਾ ਕੇ ਰੱਖੋ ਇਸ ਗੱਲ ਤਾਂ ਆਪਣਾ ਜੋ ਜੋ ਹੈ ਮਜ਼ਾ ਲੈ ਕੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਵੱਢ ਕੇ ਪਿੰਡ ਦੇ ਬੰਦੇ ਦੀ ਉਹਨੂੰ ਪੂਰੀ ਪਛਾਣ ਹੈ ਜੇ ਕੋਈ ਬੰਦਾ ਉੱਪਰ ਆ ਜੇ ਫਿਰ ਭੋਰਾ ਢਿੱਲ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਬਾਹਲੀ ਸਿਆਣਾ ਬੇਬੇ। ਲੈ ਦੱਸ ਜਿਹੜਾ ਹੈ ਹੀ ਕੁੱਤਾ ਉਹ ਕੀ ਸਿਆਣਾ ਹੋਊਗਾ। ਲੈ ਹੋ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਬੇਬੇ ਜਦੋਂ ਪੌਰੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਫੇਰ ਦੇਖੀ ਤੂੰ ਨਹੀਂ ਰਹਿਣ ਦੇ ਕਿਤੇ ਹੋਰ ਪੰਗਾ ਕਰ ਦੇਂਗੀ ਮੈਂ ਨਹੀਂ ਲਿਆਉਣ ਦੇਣਾ ਇੱਥੇ ਤੇ ਹੋਰ ਆ ਹੁਣ ਹੀ ਦੇਖ ਲੈਂਦੀ ਤੀ ਅਰਬਾ ਮੇਜਰ ਦਾ ਮੇਰਾ ਹੋ ਗਿਆ ਨਿਕਲੇ ਸਰ ਆਪਾਂ ਦੁਨੀਆ ਕਿਸੇ ਨਾਲ ਲੜਿਆ ਜਾਂਦਾ ਜੇ ਕੱਲ ਨੂੰ ਉਹ ਵੱਢੂਗਾ ਕਿਸੇ ਨੂੰ। ਹਾਂ ਗੱਲ ਤਾਂ ਠੀਕ ਹੈ ਅਹੀਂ ਪੈ ਜਾਂਦੇ ਨੇ ਕਈ ਕੁੱਤਿਆਂ ਪਿੱਛੇ। ਲੈ ਛੱਡਿਆ ਕਰੋ ਤੁਸੀਂ ਬੇਫਿਕਰ ਹੋ ਜਾਓ ਉਹ ਨਹੀਂ ਆਪਣਾ ਕਿਸੇ ਨਾਲ ਕਲੇਸ਼ ਪਵਾਉਂਦਾ। ਓ ਯਾਰ ਛੱਡ ਤੂੰ ਚਾਹ ਬਣਾ ਕੇ ਲਿਆ ਪਹਿਲਾਂ ਲਿਓਨੀ। ਗੱਲ ਸੁਣ ਵੇ ਮੁੰਡਿਆ ਐਵੇਂ ਨਾ ਇਹਦੇ ਮਾਂਗਰ ਲੱਗਦੀ ਮੈਂ ਨਹੀਂ ਕਰੇ ਕੁੱਤਾ ਬਿੱਲਾ ਲਿਆਉਣ ਦੇਣਾ। ਨਾ ਨਾ ਬੇਬੇ ਇਹਨੇ ਤਾਂ ਕਈ ਦਿਨਾਂ ਦੀ ਜਿੱਦ ਫੜ ਰੱਖੀ ਹੈ ਪਹਿਲੇ ਤਾਂ ਇਹਦਾ ਭਾਈ ਨਹੀਂ ਮੰਨਦਾ ਸੀਗਾ ਹੁਣ ਉਹ ਮਨਾ ਲਿਆ ਇਹਨੇ ਇਹ ਤਾਂ ਤਿਆਰ ਹੈ ਕੁੱਤਾ ਲਿਆਉਣ ਨੂੰ ਬਸ ਮੈਂ ਹੀ ਨਹੀਂ ਪੈਰ ਲਾਉਂਦਾ। ਹੋਈ ਰਹਿਣ ਦੇ ਇਹਨੂੰ ਤਿਆਰ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਮੈਨੂੰ ਕੁੱਤੇ ਬਿੱਲਿਆਂ ਤੋਂ ਕਿੰਨੀ ਨਫ਼ਰਤ ਹੈ ਮੈਂ ਨਹੀਂ ਬਣਨੇ ਇਹਨਾਂ ਘਰ ਇੱਕ ਤੀੜ। ਨਾ ਨਾ ਬੇਬੇ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਨਾ ਨਾ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣਿਓ। ਹਾਂ ਚੱਲੀਏ ਆਪਾਂ ਕਿਸੇ ਦਿਨ ਫਿਰ ਜੋ ਜੋ ਲੈਣ। ਲੈ ਤੇਰਾ ਦਿਮਾਗ ਹੈ ਕਿ ਕੀ ਹੈ ਤੈਨੂੰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਕਹਿਤਾ ਦਿੱਤਾ ਕੁੱਤਾ ਆਪਾਂ ਰੱਖਣਾ ਨਹੀਂ ਸੁਪਾਲ ਕਰੇ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਤਾਂ ਹੈਗਾ ਬੇਬੇ ਨੂੰ ਕੁੱਤਿਆਂ ਨਾਲ ਨਫ਼ਰਤ ਹੈ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਉਂ ਬੇਬੇ ਨੂੰ ਨਫ਼ਰਤ ਹੈ ਆਪਾਂ ਨੂੰ ਜਾਨਵਰਾਂ ਨਾਲ ਨਫ਼ਰਤ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਚਾਹੀਦੀ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਤਾਂ ਹੈਗਾ ਵੀ ਕੁੱਤੇ ਨੇ ਇਨਸਾਨ ਨੂੰ ਰੋਟੀ ਪਾਇਆ। ਆਹੋ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਹੁਣ ਬੇਬੇ ਦਾ ਕੀ ਕਰੀਏ ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਤਾਂ ਹੈਗਾ ਤੀ ਮੈਂ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਹੁੰਦਾ ਤੀ ਜਦੋਂ ਮੈਂ ਵੀ ਜਿੱਦ ਕਰਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀਗਾ ਵੀ ਆਪਾਂ ਕੁੱਤਾ ਰੱਖਣਾ ਪਰ ਬੇਬੇ ਨਹੀਂ ਕਦੇ ਹਾਂ ਕਰਦੀ ਸੀਗੀ ਬਾਪੂ ਤਾਂ ਮੰਨ ਜਾਂਦਾ ਸੀਗਾ ਬੇਬੇ ਨੇ ਕਦੇ ਹਾਂ ਨਹੀਂ ਕਰੀ ਇੰਨੀ ਅੜੀ ਹੈ ਜੀ ਤਾਂ ਕੁੱਤੇ ਨੂੰ ਤਾਂ ਇਹ ਲਿਆਉਣ ਨਹੀਂ ਦਿੰਦੀ ਘਰੇ ਜਮਾਂ ਮੈਂ ਤਾਂ ਕਹਿੰਦੀ ਘਰੇ ਨਹੀਂ ਵੜਨਾ ਕੁੱਤਾ ਮੈਂ ਤਾਂ ਹੀ ਕਹਿਣਾ ਵੀ ਇਹ ਤਾਂ ਤੂੰ ਭੁੱਲੀ ਜਾ ਵੀ ਕੁੱਤਾ ਘਰੇ ਰੱਖ ਲਾਂਗੇ ਆਪਾਂ। ਚੰਗਾ ਹਾਂ ਬੇਬੇ ਕੀ ਕਰਦਾ ਕੁੱਤਾ? ਕੁਛ ਨਹੀਂ ਕੱਲ ਨਾ ਕਾਰ ਦੇ ਕੇ ਗਏ ਤੇ ਗੁਰਚਰਨ ਮੈਂਬਰ ਦੀ ਪੋਤੀ ਦਾ ਵਿਆਹ ਹੈਗਾ ਵਿਚਾਰੇ ਮਾਨ ਤਾਨ ਨਾਲ ਕਹਿ ਕੇ ਗਏ ਨੇ ਨਾਲੇ ਮੈਂ ਇਹ ਕਹਿੰਦੀ ਹਾਂ ਸੁਖਪਾਲ ਤੇ ਤੂੰ ਜਾਇਆ ਆਇਓ ਕੁੱਤਾ। ਉਹ ਤਾਂ ਠੀਕ ਹੈ ਬੇਬੇ ਪਰ ਇਹਨੂੰ ਪੁੱਛਣਾ ਪਊਗਾ ਇਹ ਤਾਂ ਤਿੰਨ ਚਾਰ ਦਿਨਾਂ ਦੀ ਉਦਨ ਦੀ ਟਿੰਡਰੀ ਬੈਠੀ ਹੈ ਪੇਕਿਆਂ ਤੋਂ ਕੁੱਤਾ ਲਿਆਉਣ ਪਿੱਛੇ। ਮਨ ਤਾਂ ਲੈ ਇਹਦੀ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਕੀ ਬਣੀ ਫਿਰਦੀ ਹੈ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਕੇਰਾਂ ਕਹਿਤਾ ਵੀ ਅਸੀਂ ਕੁੱਤਾ ਰੱਖਣ ਹੀ ਨਹੀਂ ਦੇਣਾ ਘਰੇ। ਉਹੀ ਤਾਂ ਗੱਲ ਹੈ ਪਤਾ ਨਹੀਂ ਇਹਦੇ ਦਿਮਾਗ 'ਚ ਕੀ ਹੈਗਾ ਹੁਣ 4-5 ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਮੇਰੇ ਨਾਲ ਤਾਂ ਬੋਲਦੀ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਮੱਛੀ ਫਿਰਦੀ ਹੈ। ਇਹ ਕੋਈ ਗੱਲ ਹੈ ਮੱਛੀ ਫਿਰਦੀ ਹੈ ਮੱਛੀ ਫਿਰੀ ਜਾਣ ਦੇ ਜੇ ਜਾਂਦੀ ਹੈ ਇੱਕ ਵਾਰੀ ਪੁੱਛ ਲੈ ਨਹੀਂ ਕਰ ਲਵਾਂਗੀ। ਹਾਂ ਫਿਰ ਐਂ ਕਰ ਲਾਂਗੇ ਪੁੱਛਦਾ ਮੈਂ ਫਿਰ ਕੀ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਪੁੱਛ ਲੈ। ਸੁਪਾਲ ਬੇਬੇ ਕਹਿੰਦੀ ਤੀ ਕਾਰਡ ਦੇ ਕੇ ਗਏ ਨੇ ਗੁਰਚਰਨ ਮੈਂਬਰ ਕੇ ਵਿਆਹ ਉਹਦੀ ਪੋਤੀ ਦਾ ਹੈਂ ਵੀ ਤੁਸੀਂ ਵਗ ਜਾਓ ਤੂੰ ਤੇ ਸੁਪਾਲ। ਨਾ ਮੈਂ ਤਾਂ ਨਹੀਂ ਜਾ ਸਕਦੀ ਹੈਗੀ ਤੂੰ ਤੇ ਬੇਬੇ ਦੋਨੇ ਵਗ ਜਾਓ। ਕਿਉਂ ਤੈਨੂੰ ਕੀ ਹੁੰਦਾ ਹੈ? ਨਹੀਂ ਜਰ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਹੀ ਦਿੱਤਾ ਮੈਂ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਹੈਗਾ। ਵਗ ਚੱਲਾਂਗੇ ਆਪਾਂ ਸ਼ਗਨ ਦੇ ਕੇ ਮੁੜ ਆਵਾਂਗੇ ਛੇਤੀ। ਜਰ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਹੀ ਦਿੱਤਾ ਵੀ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਮੈਂ। ਚੰਗਾ ਬਾਰਾਂ 13 ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਬੇਬੇ ਮੇਰਾ ਤਾਂ ਨਾ ਇਹ ਘਰ 'ਚ ਦਮ ਘੁੱਟੀ ਜਾਂਦਾ ਮੇਰਾ ਇਹਦੇ ਨਾਲ ਕਲੇਸ਼ ਵੱਜੂਗਾ ਬੇਬੇ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਹਿਣਾ ਤੂੰ ਹੀ ਜਿੱਦ ਛੱਡ ਦੇ ਲਿਆਉਣ ਦੇ ਇਹਨੂੰ ਕੁੱਤਾ ਆਪੇ ਸਾਹਮਣੇ ਕਰੂ ਆਪਾਂ ਕੀ ਲੈਣਾ। ਲੈ ਐਵੇਂ ਲਿਆਉਣ ਦੇ ਖਬਰਦਾਰ ਹੋ ਜਾ ਮੈਂ ਨਹੀਂ ਲਿਆਉਣ ਦੇਣਾ ਕਤੀੜ ਕਰੇ। ਚੰਗਾ ਫਿਰ ਮੈਂ ਤਾਂ ਹੁਣ ਘਰੀ ਨਹੀਂ ਵੜਦਾ ਮੈਂ ਤਾਂ ਮੋਟਰ 'ਤੇ ਪੈ ਜਾ ਕਰੂੰ ਹੋਰ ਕੀ ਹੈ। ਲੈ ਦੱਸ ਘਰੇ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਵੜਦਾ ਤੂੰ? ਨਹੀਂ ਵੜਦਾ ਫਿਰ ਇਹਨੂੰ ਵੀ ਮੈਂ ਕਰੂੰ ਲੋਟ ਨਾਲੇ ਘੜੂੰ ਇਹਨੂੰ ਹੁਣ ਮੈਂ ਕੁੱਤਾ ਲਿਆਉਂਦੀ ਲਿਆਉਂਦੀ ਨਾ ਪੇਕਿਆਂ ਤੋਂ ਇਹਨੂੰ ਵੀ ਪੇਕੇ ਵਾੜੂੰਗਾ ਹੁਣ। ਲੈ ਇਹ ਵੀ ਕੋਈ ਗੱਲ ਹੈ? ਗੱਲ ਕੀ ਫਿਰ ਇੱਕ ਪਾਸੇ ਦਾ ਕਰਨੀ ਪਊਗਾ ਤੂੰ ਵੀ ਅੜੀ ਰਹੇ ਆਪਦੀ ਜਿੱਦ ਤੇ ਤੇਰੀ ਜਿੱਦ ਪੁੱਗ ਜੂ ਬਸ। ਲੈ ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਬੋਲਣ ਲੱਗ ਜਾ।
बोला ना फिर तू तो हूँ जिद फट रखी है मैं कतीर घरे नहीं बढ़न देना घरे नहीं बढ़न देना। वो कहती लिया है जे ले आउन दे फिर की होंगे आपी सामूगी संभाऊगी आप लेना पहला सामना तो उन्हें आप ही है जो मैं पसंद ही नहीं है कतीड़ खाना। चल कोई ना कलेश तो हूँ बधू गई मैं तेन भजाऊ पेक्या भी उत ही बग जा तू जो जो को भजाऊगा ये ऐवी मारी जाता है जै कह दे डम दे मत्था लियाओ जरा लिया कतीड़ अच्छा बेबे आहो बे ले आओ बारी बारी की पुछते जब मैं कही दिता ठीक है बेबे आहो तेन तो ठीक लगना ही थी खाले खाले जोयो खाले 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 जोयो खाले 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 जोयो जोयो सारा दिन ये ची उजी रहती है जोयो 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 ना भुखा रह जाए ता चल कोई गल नहीं सारे आंढ गुआंढ च रौला पाता इन्हें ता मेरे पेक्यां दा कुत्ता मेरे पेक्यां दा कुत्ता दस की ये दरेई घोड़ा लियाईए पेक्यां तो चल कोई गल नहीं बेबे आप ही सामदी संभाल दी आपां नूं की है हूँ एक गल तो हैगी है सियाणा तो हैगा कुत्ता ऐ किसी नूं नजायज पैंदा नहीं आहो सियाणा है कतीड़ खाना बाड़िया किथे इह जो जो आ गए तुसीं हाँ ऐ कर चाह बना दे दो बंदियां दी दौड़नी च पा दे बनाउनी आ तू भी ये नाल दा हो गया मिट्टी च नींबू मार देंदे जो जो ना चलो बई आप दे बिस्तरे ते चलो जो जो चलो बई मैं तेन आ जा ओ बिछा पे भी बिस्तरा जो जो दा बैजो भी बैजो भी बैजो भी बैजो भी उरे बैजो उरे आ उरे बैठ सुपाल रोटी पा दे फिर मैं जाना खेत तुसी 5 मिनट ठहर जाए ने ओ जो जो चीकी जांदा बेचारा मैं उनू खाना पा दा पहला पहला इनू आदे पेक्यां दे कुत्ते नूं तां रोटी खवा देण दे तेरा की बिगड़दा जे तू अद्धा घंटा भुखा रह जाएगा जो जो ले खाना खा ले खाला खाना पे खाना खा आले खाला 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 चिक्की जानती हूं तो तू खा लो भाई खा लो भी खा लो भी खा लो भी और किमें सिंदरे ठीक है भैन जी और तुसी सुनाओ ठीक ठाक तू सुना मैनू किमें है ठीक है भैने मैं तो बह जा मैं तो इधर गई थी मनदीप को कपड़े सोने दिते हुए सी मैं चल आई मैं तेरी चाची को जाऊंगी चल वधिया करया भैने वधिया करया मैं आख्या ब्याह जे कई आ गए ना हुण इहनू दो सूट सिउणे दित्ते ते इक तां सिउंता सी इक मैं कहा मैं जाया मैं पता लै लां वी सिउंता हाँ भैने ब्याहां दी फिर आही रुत्त है ना हुण ब्याह खासे ने सुखपाल नहीं दिंदी भैने किते इत्थे होऊगी इत्थे होऊगी भैने लै ओ आ गई सत श्री अकाल पुत्त मैं जाया अंदर दुध पाउंदी दीगी ठीक है बेटा लै पी लै होर किवें ठीक है पुत्त मैं क्या ताई चीकी जांदा है दूध पावा टाइम हो रहा ना दो तीन बारी पींदा है हां भाई कुत्ता बहुत सोणा है हां ताई सखना सयाना ही बहुत है चल बढ़िया पुत्त जे तू पेक्यां तो लेई हां ताई मसा लेके आईया पेक्यां तो मेरा भरा मानदा नहीं थी मसा मनाया मैं क्या भाई तू होर ले आई ये मेनू दे अच्छा ना भाई कुत्ता बहुत सोणा है देखदी हां भौंकी जांदा कि नहीं भौंकदा दूध देखना जो जो दूध पी सच शिंदरे मैं तो एक तेन खुशखबरी देनी सी केड़ी भैने असि प्रीतम कह तो एक किला खरीद लिया चल वधिया हो गया भैने बधाइया फिर तो तेन बहुत बहुत हाँ महाराज थोनू भी बधावे सुख नाल हुण साडे कोले 7 किले हो गए चल वधिया गल है भैने भैने हुण सूबा 7 किलिया दा सरदार वज्जा करूगा चल वधिया हो गया भैने वधिया गल है की हो गया ताई होना तक ये पुत असि किला खरीद लिया प्रीतम क्या तो चल वधिया है फिर तो वधाइया तेन ताई सभा वधाइया पुत थोनू मैं तो शिंदर नू यही कहंदी सी मखा हुण सूबा 7 किलिया दा सरदार वज्जा करूगा सही गल है ताई चल वधिया हो गया ले पुत मैं भी जावां ताई मैं चाह हुण बना लेनी ना बेटे चाह उत्थे भी थोड़ी है इत्थे भी थोड़ी हुई है
बस किले दे दसन आई थी बहाने नाल। जान के आई थी। ले सानू की दसनी है, साढ़े कनियो तो दस किले ले लो। लो वही तो कर ले बेबे। जो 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 अच्छा। जसे तेरी ताई आई थी अज बहाने नाल दसन भी प्रीतम का तो असी किला खरीद लिया। चल वधिया है, बेचदा थी हां किला। मचा होना आई थी मैनू बहाने नाल। पुछण वाला होवे भी मैनू की मचावा, चाहे दस किले खरीद लो। हाँ आप तो की मचेवा, जेडे कोई पैसे है कुछ मर्जी खरीदी जावे। एदी आदत है, तैनू पता तो हैगा। पता है मैनू, आए तो ताई दे सुभा दा। मचदी तो यह आप है, जदों आपां कोई चीज लियाउने आ उदों बहुत मचदी है, उदों इहदा मूंह देखण वाला हुंदा। हाँ बेबे, बापू दी ते ताई दी तो कदे बिगड़ी नहीं थी आप च भाइयां दी, पर सोडी कदे बनी नहीं थी। ओ मैं तो बथेरा बना के रखना चाहुंदी थी, इहदे आपदे ही लक्षण नहीं थे बनाउण वाले। आओ फिर अखीर आपां फिर अड्डो अड्ड हो गए, चार चार किले जमीन दे वंड ले, घर वंड ले। हुण इहनू पेका करियो हिस्सा हुंदा थी, ता चार किले तो सत किले बन गए। हाँ बेबे, ता ही तो सत किले बन गए। हुण आपां तो चार तो साढ़े चार मसां बने ने, इही जी महंगाई च नाले किथे जमीना, आपदी बची रहे उही बहुत है। सही गल है तेरी, मैनूं तां ना गुस्सा बहुत चढ़िया उत्ते, आपदी जान च ना ओह दसण आई बहाने नाल। कहिंदी मैनूं मेरा सूबा तां सत किलां सरदार वज्जिया करूगा। चल वधिया, कहदे भाई खुशी है सानूं तां, अज तां साढ़े चार किले वाले सरदार ही ठीक आ। आहो गल ठीक है पुत, तेरी वधिया ਅਸੀਂ ਰਹਿ ਗਏ ਬਹੁਤ। ਵੇ ਜਦੋਂ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਨਾ ਤੇਰੀ ਚਾਚੀ ਨੂੰ ਵੀ, ਇਸ ਤਾਂ ਪ੍ਰੀਤਮ ਕਾ ਤੋਂ ਕਿੱਲਾ ਖਰੀਦ ਲਿਆ, ਤੇਰੀ ਚਾਚੀ ਤਾਂ ਮੱਚ ਕੇ ਕੋਲਾ ਬਣ ਗਈ। ਮੱਚਣਾ ਤਾਂ ਹੈਗੀ ਸੀ, ਉਹ ਤਾਂ ਪਤੀ ਸੀ ਬੇਬੇ। ਵੇ ਉਹੀ ਕੰਮ ਤਾਂ ਮੈਂ ਗਈ ਤੀ, ਮਚਾਉਣ ਤਾਂ ਗਈ ਤੀ ਮੈਂ ਉਹਨੂੰ, ਸਰੀਕਾਂ ਨੂੰ ਮਚਾਉਣ ਦਾ ਬੜਾ ਨਜ਼ਾਰਾ ਆਉਂਦਾ ਹੈ। ਹਾਂ ਬੇਬੇ, ਚਾਚੀ ਕਿਹੜਾ ਆਪਾਂ ਨੂੰ ਮਚਾਉਂਦੀ ਨਹੀਂ, ਜਦੋਂ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਲਿਆਉਂਦੇ ਜਾਣ ਜਾਣ ਮੂਹਰੇ ਰੱਖਦੀ ਆਪਾਂ ਨੂੰ ਮਚਾਉਣ ਵਾਸਤੇ। ਮੈਂ ਆਖਿਆ ਅੱਜ ਸਰੀਕਾਂ ਦੀ ਹਿੱਕ ਤੇ ਮੂੰਗ ਦੜ ਕੇ ਆਉਂਦੀ ਹਾਂ, ਮੇਰਾ ਪੁੱਤ ਅੱਜ ਸੱਤ ਕਿੱਲਿਆਂ ਵਾਲਾ ਸਰਦਾਰ ਵੱਜਣ ਲੱਗ ਗਿਆ। ਸਰਦਾਰ ਵਧੀਆ ਕਰਿਆ ਬੇਬੇ, ਵਧੀਆ ਕਰਿਆ, ਠੀਕ ਕਰਿਆ ਜਮੀ। ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਬੇਬੇ? ਤੈਨੂੰ ਕਿੰਨੇ ਵਾਰੀ ਕਿਹਾ ਵੀ ਆਪਦੇ ਕੁਛ ਲੱਗਦੇ ਨੂੰ ਬੰਨ ਦਿਆ ਕਰ, ਮੇਰੇ ਮੂੰਹ ਲਾ ਗਿਆ। ਲੈ ਬੇਬੇ, ਸਾਰਾ ਦਿਨ ਬੰਨ ਕੇ ਕਿੱਥੋਂ ਰੱਖ ਲੈ ਇਹਨੂੰ, ਮਾੜਾ ਮੋਟਾ ਖੁੱਲਾ ਵੀ ਤੁਰ ਫਿਰ ਲਿਆ ਕਰਨ ਦੇ ਇਹਨੂੰ। ਆ ਕੇ ਬੰਨ ਕੇ ਕਿੱਥੋਂ ਰੱਖ ਲਾ, ਕਿੱਥੋਂ ਸਿਆਪਾ ਕਰਿਆ ਲਿਆ ਕੇ ਕਤੀੜ ਨੂੰ, ਮੇਰੇ ਤਾਂ ਹੱਥ ਤੇ ਮੂੰਹ ਲਾ ਗਿਆ। ਕਤੀੜ ਨੀ ਹੈਗਾ ਬੇਬੇ ਇਹ, ਹੋਰ ਕੀ ਹੈ, ਕਤੀੜ ਖਾਨਾ ਹੀ ਹੈ। ਕਿੱਥੋਂ ਘਰੇ ਲਿਆ ਕੇ ਬਾੜਤਾ ਇਹ ਜੇ ਨੂੰ, ਮੈਂ ਤਾਂ ਕਦੇ ਥੜੇ ਤੇ ਨਹੀਂ ਚੜ੍ਹਨ ਦਿੱਤਾ ਤੀ। ਬੇਬੇ ਇੰਨੀ ਨਫ਼ਰਤ ਚੰਗੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਜਾਨਵਰ ਨਾਲ, ਇਹਨੇ ਵਿਚਾਰੇ ਨੇ ਤੇਰਾ ਕੀ ਵਿਗਾੜਿਆ। ਬੇਜਵਾਨ ਨੇ, ਇਹ ਬੇਜਵਾਨ ਹੈ, ਇਹ ਸਾਰਾ ਦਿਨ ਭੌਂਕ ਭੌਂਕ ਕੇ ਸਮਾਨ ਸਿਰ ਤੇ ਚੱਕ ਲੈਂਦਾ, ਮੇਰਾ ਤਾਂ ਸਿਰ ਦੁਖਣ ਲਾ ਦਿੰਦਾ। ਹੁਣ ਮੇਰਾ ਹੱਥ ਚੱਟ ਗਿਆ ਜੀਵ ਨਾਲ, ਬਿਮਾਰੀ ਦੀ ਖਾਦ। ਕਿਹੜੀ ਬਿਮਾਰੀ ਦੀ ਖਾਦ ਬੇਬੇ, ਰੋਜ਼ ਨਮਾਉਣੀ ਆ ਮੈਨੂੰ ਸਾਬਣ ਨਾਲ, ਨਾ ਮੇਰੇ ਪੇਕਿਆਂ ਨੇ ਕਿਤੇ ਬਿੰਦ ਮਾਲਾ ਛੱਡਿਆ ਤੀ ਸਾਬਣ ਤੋਂ ਬਿਨਾਂ। ਕਿਹੜਾ ਨਮਾਉਂਦੇ ਹੋਣਗੇ ਉਹ, ਉਹ ਤਾਂ ਰੱਸਾ ਲਾਉਣ ਨੂੰ ਫਿਰਦੇ ਹੋਣੇ, ਤੈਨੂੰ ਫੜਾ ਕੇ ਰੰਦ ਕੱਟਤੀ। ਫਿਰਦੇ ਤੇ ਕਹਿੰਦੀ ਰੱਸਾ ਲਾਉਣ ਨੂੰ, ਰੱਸਾ ਲਾਉਣ ਨੂੰ ਨਾ ਕਿਤੇ, ਇਹੀ ਜਿਹਾ ਕੁੱਤਾ ਤਾਂ ਪਾਲਿਆ ਨਹੀਂ ਥੇ ਹੁੰਦਾ, ਲੋਕ ਢੋਲਦੇ ਫਿਰਦੇ ਨੇ ਇਹੀ ਜਿਹਾ ਕੁੱਤੇ ਨੂੰ ਤਾਂ। ਮਿੰਨਤਾਂ ਕਰ ਕਰ ਲੈਤੇ ਮੇਰੇ ਭਰਾ ਤੋਂ ਮੈਂ ਤਾਂ। ਹਾਂ ਮਿੰਨਤਾਂ ਕਰਨ ਦਾ ਮਾਰ ਕੇ ਇਹ 2 ਲੱਖ ਦਾ ਤੀ, ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਛੱਡਿਆ ਜਿੱਥੋਂ ਲਿਆਈਆਂ। ਆਹੋ ਛੱਡਿਆ, ਐਂ ਕਿਵੇਂ ਛੱਡਿਆ? ਛੱਡਣਾ ਤਾਂ ਪਊਗਾ, ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਦੱਸਤਾ, ਮੈਂ ਤਾਂ ਤੰਗ ਆਈ ਪਈ ਆ ਇਹ ਤੋਂ। ਕਿ ਤੂੰ ਕਾਹ ਤੰਗ ਆ ਗਈ ਬੇਬੇ, ਸਾਂਭਦੀ ਸਮੂਹ ਤਾਂ ਮੈਂ ਆ, ਸਾਰਾ ਦਿਨ ਨਮਾਉਣੀਆਂ ਸਾਰਾ ਦਿਨ ਖਾਣਾ ਖਵਾਉਣੀਆਂ ਉਹਨੂੰ, ਤੂੰ ਦੱਸ ਤੰਗ ਕਿਵੇਂ ਆ ਗਈ? ਨਹੀਂ ਤੂੰ ਬਕਵਾਸ ਜਾ ਨਾ ਕਰ ਮੇਰੇ ਨਾਲ, ਆ ਇਹਨੇ ਕੀ ਕਰੇ ਮੇਰੇ ਹੱਥ ਤੇ ਜੀਭ ਲਾ ਗਿਆ। ਲੈ ਆ ਧੋ ਲੈ ਸਾਬਣ ਨਾਲ, ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਗੱਲ ਦੱਸਤੀ, ਇਹਨੂੰ ਮੈਂ ਘਰੋਂ ਕੱਢ ਕੇ ਛੱਡਣਾ। ਇਹ ਤਾਂ ਨਿਕਲਦਾ ਨਹੀਂ ਬੇਬੇ ਘਰੋਂ, ਚਾਹੇ ਕੁਛ ਮਰਜ਼ੀ ਹੋ ਜੇ। ਨਿਕਲਦਾ ਤਾਂ ਕਿਵੇਂ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਕੱਢ ਕੇ ਛੱਡੂ, ਭਾਵੇਂ ਮੈਨੂੰ ਤੈਨੂੰ ਵੀ ਘਰੋਂ ਕੱਢਣਾ ਪੈ ਜੇ, ਮੇਰੀ ਵੀ ਅੜੀ ਹੈ ਇਹ। ਐਂ ਤਾਂ ਕਿਵੇਂ ਬੇਬੇ, ਇਹ ਨਹੀਂ ਘਰੋਂ ਨਿਕਲਦਾ ਫਿਰ ਮੇਰੀ ਵੀ ਅੜੀ ਹੈ। ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਫਿਰ ਆ ਜਾਂਦੇ ਜੱਸੇ ਨੂੰ। ਜੋ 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 ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ ਲੈ ਮੁੰਡਿਆ, ਆ ਕੁੱਤਾ ਨਾ ਮੇਰੇ ਘਰੋਂ ਨਿਕਲਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਮੈਂ ਦੱਸਤਾ ਤੈਨੂੰ, ਜਿੱਥੋਂ ਇਹਨੂੰ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਨਾ ਉੱਥੇ ਛੱਡ ਕੇ ਆਓ, ਵਾੜ ਕੇ ਆਓ ਇਹਨੂੰ। ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਬੇਬੇ, ਕੀ ਗੱਲ ਹੋ ਗਈ? ਗੱਲ ਕੀ ਹੋਣੀ ਹੈ, ਅੱਜ ਨਾ ਮੈਂ ਮੰਜੇ ਤੇ ਪਈ ਸੀ, ਮੇਰੇ ਹੱਥ ਤੇ ਜੀਭ ਲਾ ਗਿਆ, ਮੈਂ ਨਹੀਂ ਇਹਨੂੰ ਚੱਲ ਸਕਦੀ, ਛੱਡ ਕੇ ਆਓ ਇਹਨੂੰ ਹੁਣੀ। ਚੱਲ ਕੋਈ ਨਾ ਬੇਬੇ, ਤੂੰ ਹੱਥ ਧੋ ਲੈਂਦੀ, ਫਿਰ ਕੀ ਹੁੰਦਾ, ਜਾਨਵਰ ਹੈ ਹੁਣ ਤਾਂ ਫਿਰ ਮੂੰਹ ਲਾਈ ਜਾਂਦਾ, ਊਂ ਤਾਂ ਸੁਪਾਲੇ ਦੀ ਸਫਾਈ ਬਹੁਤ ਰੱਖਦੀ ਹੈ। ਬੱਚਾ ਬਣਿਆ ਸਫਾਈ ਦਾ, ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਹਾਂ, ਜਦੋਂ ਮੇਰੇ ਇਹ ਨੇੜੇ ਨਹੀਂ ਆਉਣਾ ਚਾਹੀਦਾ ਸੀ, ਨਾ ਬੰਨ ਕੇ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਰੱਖ ਸਕਦੀ ਇਹ, ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਦੱਸਤਾ ਮੇਰੇ ਨਾਲ ਅੱਜ ਨਾ ਪੂਰੀ ਲੜਾਈ ਹੋ ਕੇ ਹਟ ਜਾ, ਮੇਰੇ ਮੂਹਰੇ ਬੋਲ ਦਿੱਤੀ ਨਾਲੇ, ਹੁਣ ਮੇਰੀ ਵੀ ਅੜੀ ਹੈ, ਮੈਂ ਇੱਕ ਤੀੜ ਨੂੰ ਨਾ ਘਰੋਂ ਕੱਢ ਕੇ ਹਟੂ। ਮੂਹਰੇ ਬੋਲ ਦਿੱਤੀ, ਕੀ ਕਹਿੰਦੀ ਤੀ ਬੇਬੇ? ਬਥੇਰਾ ਕੁਛ ਕਹਿੰਦੀ ਤੀ ਇਹ, ਕਿ ਇਹ ਕੁੱਤਾ ਇੱਥੇ ਰਹੂ, ਇਹਨੂੰ ਕੋਈ ਕੱਢ ਨਹੀਂ ਸਕਦਾ, ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਗੱਲ ਦੱਸਤੀ, ਇਹਨੂੰ ਕੁੱਤੇ ਨੂੰ ਭਜਾ ਤੇ ਇੱਥੋਂ, ਕੁੱਤਾ ਮੈਂ ਘਰੋਂ ਕੱਢ ਕੇ ਛੱਡਣਾ, ਜਾ ਕੇ ਇਹਦੇ ਪੇਕਿਆਂ ਨੂੰ ਫੜਾਇਆ, ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਦੱਸਤਾ, ਨਹੀਂ ਮੈਂ ਤਾਂ ਰਾਣੀ ਕੋਲੇ ਬਹਿ ਜੂ, ਤੈਨੂੰ ਦੱਸਤੀ ਗੱਲ ਮੈਂ। ਲੈ ਕਮਾਲ ਹੈ ਬੇਬੇ। ਕਮਾਲ ਤਾਂ ਹਜੇ ਹੋਈ ਨਹੀਂ, ਕਮਾਲ ਤਾਂ ਹੋਊਗੀ, ਤੂੰ ਸੋਚ ਲੈ ਜੱਸੇ, ਵੀ ਕਤੀੜ ਨੂੰ ਘਰੇ ਰੱਖਣਾ ਕਿ ਮਾਂ ਨੂੰ ਰੱਖਣਾ।
चल कोई ना बेबे कर दा यार मैं इहदे गल। मैं तैनु सौ दी इक मकाती कतीर नू घरों कढ़ना ही कढ़ना। की गल हो गई सुपाल अज? गल की होनी थी बेबे कितने पई तीगी इन्हें चौड़ करते ने जो जो ने हाथ जीव लाती बेबे मेरे न कलेस पा के बह गई कह रही मैं इन कुत्ते घरों कढ़ के छड़ना। वो तो बाली जिद करी बैठी है हुण मैं की करा यार। वो कहती मेरी ताड़ी है हुण इन्हू छड़ के आओ जिथों लिया। हाँ मैंने भी कहती थी हुण मेरी भी अड़ी है मेरी भी गल सुन लो मैं कुत्ता नहीं कितने छड़ के आना है। लै दस सुखपाल यार है हुण मैं की करा भला। वो कहती जे ना कुत्ता तुसीं छड़ के आया मैं तो राणी कोले बह जूं जाके। मैं तो तेनों ए कहना भी तेनों कुत्ता रखने का शौक थी केरा पाला शौक पूरा हो गया है हुण आपां छड़े आउणे इहनू कोई ना। दए किहड़ी गल करी जांदे तुसीं नहीं छड़ना किसी भी हालत च नहीं छड़ना। यह साफ सवाल दादी मैं कर दी। बेबे ने यह की कहता बेबे को पूरा फिक्र है कि देख सुखपाल मैं छोटा जहा हुंदा सीगा मैं कुत्ता लियाउण दी इन्ने बार जिद करी बेबे ने कदे मेरी भी नहीं मन्नी। देख लै तू जिद करी जदों मैं चल बेबे नूं किसे लुट मना के कुत्ता लियाउण नूं तैयार हो गया कुत्ता लियांदा हुण इहनूं छड्ड के आउणा पऊगा नहीं तां कलेस वाजू मेरा बेबे नूं। की कलेस वाजू कलेस वधाउण आई किहड़ी गल है मैनूं नहीं पता जे तुसीं कुत्ता छड्डिआ है मेरा नहीं जी लगना। देख कुत्ता तां सुभाअ छड्ड के आउणा पऊगा मैं तैनूं दसदा मैं तां नहीं घर छड्ड के जाना तुसीं जिवें मर्जी करदे फिरो फिर मैं तां अक्या पिआ। तुसीं किधर चले होणा इह तां मैनूं भी नहीं पता हुण। लै कमाल हो गई हुण तुसीं किधर चल पे। ये तो मैनू भी नहीं पता कितने जाना पर मैं तेन एक गल दसती मैं मुड़के नहीं आता तुझे तो लहू पी रखे मेरा। कोई गल नहीं तुसी आ बेजवान घरों कढ़ना चाहते ना लिया गड्डी छड़े आने मेरे पेके चल लिया। मैं लिया आयो जो जो कड़ी तेरा बिस्तरा चक ला छड़िया है बेबे इहदा भाई तां रखदा नहीं सीगा। वो कहिंदा भैणे पहिलां तां जिद करके लैके गई सी कि हुण मोड़ ना आ गई कहिंदा मैं तां हुण होर रखी बैठा कुत्ता मैं दो दो तो की कराऊंगा किवें सामूंगा इहदा छड्डिआ है किरां। मैं कहिंदा भरावा किसे नूं होर दे दी। उहनूं कह दिंदा किसे नूं दे किसे नूं ना दे असीं नहीं रखणा इह कतीड़ फड़ा ही आए हुण तां आप ही कर लूगा जिवें करना होऊगा आपां की लैणा। चल कोई ना छड्ड सुपाल और दासी हुण आपां किहड़ा उपरे थां छड्ड के आए आ किते तेरे भाई कोल ही आ जग्गे कोल। जग्गे दा की पता किहनूं चक्के फड़ा दे हुण उहनूं तुसीं बहुत गलत कम करिआ मां पुत्तां दोनां ने उहनें बेचारे ने तुहाडा की बिगाड़ा सीगा। लै सुपाल कमाल हो गई मैनूं तां कोई चक्कर ही नहीं सी उहदा रौला तां सारा बेबे दा सीगा बेबे जिद फड़ के बहि गई तां आपां नूं छड्ड के आउणा पिआ। मेरा तां जम्मी जी नहीं लगदा उहदे बिना लै बेड़े 'च फिरदा रहिआ ती बेचारा किड्डी रौणक ती उहदे नाल बेबे नूं दस की कहिंदा सीगा। वो तेनों पता तो हैगा बेबे पसंद नहीं करती तो पता नहीं किवें मन गई थी कुछ मैं कहता थी मैं तो मोटर से पै जा करूँ मैं नहीं घरे पड़ता कुछ तो मन गई थी पहला। आहो हूँ तू मैनू कहता भी मैं घरों निकलदा फिर होर मैं की करा। मैं एक गल कहां सुनू। हाँ केड़ी? जो अपना विआह होया थी ना कैंट भर के आया थी मेरे पेके तो दाज का वह तो बेबे ने कहा नहीं भी वापस ले जाओ भाई असं रखते हैं आ जो कुत्ता आ गया मेरे पेक्या तो कहीं वापस ले जाओ इन्हू तो मैं तो जरे नहीं आता हूँ। वो लै दस कई गल्ला कर दी यार वो घरे बरतन वाला समान से ये कुत्ता सी बेबे नूं नहीं पसंद। आके कुत्ता ती बेबे नूं नहीं पसंद शेर पसंद है बेबे नूं ओ रख लैने आ हस ना मैनूं गुस्सा बहुत चढ़दा। आला सेपे आ फड़ मैं नहीं खांदा। क्यों की गल? सुपाल मेरी गल सुन ले सीधी तरह जे तू ऐसे लुट मूंह जा रखना है ना अपना कलेस बाजू फेर ना कहीं। आना खा लो का? ना मैं नहीं खांदा ले जा इनू। चल गलती होगी हुण नहीं करदी बस खा लो हुण नहीं गलती हुंदी बस खा लो।
सुपाल यार भुल जा उनू उदास ना रहा कर। हैरी तो अपना होस्टल च पढ़ता है जांदा जो जो लैंदा सीगा रौनक जी लग गई थी घरे की करा भुलदा ही नहीं हैगा बेचारा अखां दे मूहरे मूहरे फिरदा रहिंदा सारा दिन। भुलदा तो मैनू भी नहीं यार की करिए हुण बेबे का पता नहीं क्यों बेबे नूं इन्नी नफरत करदी थी उहनूं। मैनू तो उहदा कोई चक्कर नहीं थी मेरे तो पैरां च फिरदा रहिंदा बेचारा वजदा बाली खेडदा मेरे तो बस चले मैं तो ले आवां उहनूं चक्कर तो सारा बेबे दा। सच्ची जे साडा बस चले लिया उहनूं तुसीं? हाँ चक्कर तो पर बेबे दा पर मेरे दिमाग च एक स्कीम हैगी है सुपाल उहदे नाल अपना जो जो वापस आ सकदा है। है की स्कीम है? ताई ते बेबे एक दूजे ते तैनूं पता है बहुत मचदियां ने ढिड्डों। ताई तो शुरू तो ही मचदी थी बेबे ते बेबे बाद च मचण लग गई ताई नूं देख के पर इस गल का फायदा लैके ना आपां जो जो नूं लिया सकदे आ घरे। है सच्ची किवें? सच्ची है हो सकता है? हो सकता नहीं पक्का होगा जिवें तैनूं कहा उम्मीद करी चली। सब तो पहला तो मैं ना सूबे नूं मिलां जाके सूबा भी जानवरां दा बहुत शौकीन है। ठीक है। हाँ कैमें भाई जैसे किधर फिरदा है? बस इधर ही मैं गिड़े मारना आया थी भाई। होर ठीक है? वधिया तू दस? वधिया वधिया भैया महा कणक जी देख आइए चल। होर ठीक ने सारे? पूरा वधिया। आ खेत गेड़ी नहीं मारदा पतंदरा तू मैं तेन अज देखा यार। वो गेड़ा तो क्यों नहीं मारदा जो तुम जमीन खरीदी है प्रीतम कह तो उदो मैनू बेबे ने दसता थी मैं तो बधाइया देना आया थी तेनों उदे मैं देख के मुड़ गया अरे तू है नहीं सी मैं क्या हूँ भाई बधाइया दे के आईए। अच्छा हाँ हाँ वो तो कई दिन हो गए होर सुना फिर? होर तो ठीक है भरावा कादी गल है कुत्ता लिया सहरिया तू बहुत वधिया थी बेबे नू तेनू पता है भी कुत्ता पसंद नहीं शुरू तो दोबारे सहरी छड के आना पै गया जी तो करता नहीं थी छड़न बहुत वधिया कुत्ता सी। अच्छा जरा भाभी पेके तो लई सी ਉਹ ਮੈਨੂੰ ਬੇਬੇ ਦੱਸਦੀ ਕਹਿੰਦੀ ਕੁੱਤੀ ਬੜਾ ਸੋਹਣਾ ਜੁੱਤਾ ਯਾਰ। ਸੋਹਣਾ ਤਾਂ ਬਾਲਾ ਸੀਗਾ ਹੁਣ ਕਰੀਏ ਕੀ ਮਜਬੂਰੀ ਬਣ ਗਈ ਸਾਡੀ ਤਾਂ ਗਾਹਾਂ ਅਸੀਂ ਮੋੜਨ ਗਏ ਮੇਰਾ ਸਾਲਾ ਕੁੱਤਾ ਹੋਰ ਰੱਖੀ ਬੈਠਾ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਤਾਂ ਹੁਣ ਹੋਰ ਰੱਖ ਲਿਆ ਬਾਈ ਮੈਂ ਕਿਹਾ ਯਾਰ ਹੁਣ ਰੱਖ ਲੈ ਤੂੰ ਕਿਸੇ ਨੂੰ ਹੋਰ ਦੇ ਦੀ ਹੁਣ ਅਸੀਂ ਤਾਂ ਰੱਖ ਨਹੀਂ ਸਕਦੇ। ਅੱਛਾ ਯਾਰ ਬਾਈ ਯਾਰ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਹੀ ਦੇ ਦਿੰਦੇ ਯਾਰ। ਉਹ ਮੈਨੂੰ ਹੁਣ ਕਿਹੜਾ ਪਤਾ ਤੇ ਵੀ ਤੈਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਇੱਦਾਂ ਸਮਾਂ ਮੱਲੋ ਮੱਲੀ ਉੱਥੇ ਛੱਡ ਕੇ ਆਏ ਆਗੇ ਉਹ ਵੀ ਰੱਖਦਾ ਨਹੀਂ ਸੀਗਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਚੱਲ ਕੇਰਾਂ ਰੱਖ ਭਰਾਵਾ ਜਿਵੇਂ ਮਰਜ਼ੀ ਕਰ ਲਈ ਤੂੰ। ਯਾ ਯਾਰ ਕਮਲਿਆ ਹੋਰ ਕੱਦੂ ਰਾਜ ਜੱਸਿਆ ਹੋਏ ਜਾਂਦਾ ਹੋਇਆ ਉਹ ਕੱਦੂ ਹੁਣ ਕਿਹੜਾ ਖਾਂਦਾ ਯਾਰ। ਬੇਬੇ ਜਿਹੜਾ ਜੱਸੇ ਦੀ ਬਹੂ ਕੁੱਤਾ ਨਹੀਂ ਲਈ ਸੀ ਪੇਕਿਆਂ ਦੇ ਆਪਦੇ ਉਹ ਜੱਸੇ ਉਹ ਜਾ ਕੇ ਮੋੜਿਆ ਏ। ਕਿਆ ਚਾਚੀ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਤਾਂ ਹੈਗਾ ਪਸੰਦ ਨਹੀਂ ਕਰਦੀ ਕੁੱਤਿਆਂ ਨੂੰ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਉਹ ਮੋੜਿਆ ਏ ਬੂ ਬੇ ਉਹ ਤਾਂ ਕੁੱਤੇ ਹੀ ਇੰਨਾ ਸੋਹਣਾ ਸੀ। ਹਾਂ ਮੋੜਿਆ ਏ ਬੇਬੇ ਜੱਸਾ ਕਹਿੰਦਾ ਮੇਰਾ ਸਾਲਾ ਵੀ ਨਹੀਂ ਰੱਖਦਾ ਸੀ ਉਹ ਹੋਰ ਕੁੱਤਾ ਲਈ ਬੈਠੇ ਸੀ ਮੂਹਰੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਤਾਂ ਕਹਿਤਾ ਬੇਬੇ ਫਿਰ ਕਹਿੰਦਾ ਤੂੰ ਰੱਖ ਜਾ ਕਿਸੇ ਨੂੰ ਹੋਰ ਦੇ ਦੀ ਭਾਈ ਫਿਰ ਆਪਾਂ ਨਾ ਮੋਰਚਾ ਮਾਰ ਲਈ ਬੇਬੇ ਆਪਾਂ ਲਈਏ ਕੁੱਤਾ। ਬੇ ਗੱਲ ਤਾਂ ਤੇਰੀ ਸਹੀ ਹੈ ਪਰ ਆਪਾਂ ਨੂੰ ਦੇ ਦੇਣਗੇ ਇਹ ਕੁੱਤਾ? ਜੱਸੇ ਸਾਲਾ ਤਾਂ ਫਿਰ ਰੱਖਦਾ ਨਹੀਂ ਸੀ ਉਹਦੇ ਕੋਲ ਤਾਂ ਹੋਰ ਹੈਗਾ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰਨਾ ਫਿਰ ਆਪਾਂ ਲੈ ਲੈਂਦੇ ਹਾਂ। ਕੁੱਤੇ ਵੀ ਤੇਰੀ ਗੱਲ ਸਹੀ ਹੈ ਚੱਲ ਤੂੰ ਕਹਿ ਫਿਰ ਜੱਸੇ ਨੂੰ। ਜੱਸੇ ਨੂੰ ਕਹਿਣ ਵਾਲੀ ਕੀ ਗੱਲ ਹੈ ਬੇਬੇ ਤੂੰ ਜੱਸੇ ਦੇ ਘਰ ਵਾਲੀ ਨੂੰ ਕਹਿ ਉਹ ਆਪ ਹੀ ਕਹੂ ਆਪਦੇ ਭਾਈ ਨੂੰ। ਚੱਲ ਮੈਂ ਕਰਦੀ ਹਾਂ ਗੱਲ ਸੁਖਪਾਲ ਨਾਲ ਜਾਊਂਗੀ ਇਹਨਾਂ ਦੇ ਘਰੇ। ਬਸ ਠੀਕ ਹੈ ਫਿਰ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਤਾਈ ਜੇ ਸਾਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਪਤਾ ਹੁੰਦਾ ਵੀ ਤੁਸੀਂ ਕੁੱਤਾ ਲੈਣਾ ਹੈਗਾ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇ ਦਾਂਦੇ ਕੋਈ ਨਾ ਮੈਂ ਕਰੂੰਗੀ ਮੇਰੇ ਭਰਾ ਨਾਲ ਗੱਲ ਜੇ ਤੂੰ ਆਪ ਛੱਡ ਜੂਗਾ ਜਾਂ ਫਿਰ ਸੂਬਾ ਬਾਈ ਲੈ ਆਊਗਾ ਜਾ ਕੇ ਜੇ ਉਹਦੇ ਕੋਲ ਟਾਈਮ ਨਾ ਹੋਇਆ। ਲਿਆਉਣ ਦੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਬੇਟਾ ਲੈ ਤਾਂ ਸੂਬਾ ਆਪ ਹੀ ਆਊਗਾ। ਠੀਕ ਹੈ ਤਾਈ। ਹਾਂ ਚੰਗਾ ਪੁੱਤ ਫਿਰ ਮੈਨੂੰ ਦੱਸੀ ਤੂੰ। ਕੋਈ ਨਾ ਤਾਈ ਮੈਂ ਦੱਸ ਦੂੰਗੀ ਤੁਸੀਂ ਬੈਠੋ ਮੈਂ ਚਾਹ ਬਣਾ ਕੇ ਲਿਉਣੀ ਹੈ। ਮੈਂ ਰੋਟੀ ਹੁਣੀ ਖਾ ਕੇ ਆਈ ਆ ਚਾਹ ਉਦਾਂ ਹੀ ਪੀ ਕੇ ਜਾਊਂ ਜਿੱਦੇ ਕੁੱਤਾ ਲੈ ਕੇ ਗਈ। ਠੀਕ ਹੈ ਤਾਈ। ਹੋਰ ਛਿੰਦਰੇ ਠੀਕ ਹੈ ਭੈਣ ਜੀ ਕਿਵੇਂ ਸੀ? ਕਿਵੇਂ ਕਾਹਦਾ ਮੈਂ ਤਾਂ ਸੁਖਪਾਲ ਕੋਲੇ ਆਈ ਸੀ ਵੀ ਜੇ ਪੁੱਤ ਕੁੱਤਾ ਤੁਸੀਂ ਨਹੀਂ ਰੱਖਣਾ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਦਵਾ ਦਿਓ ਉਹ ਕਹਿੰਦੀ ਮੈਂ ਕਰਦੀ ਹਾਂ ਮੇਰੇ ਭਾਈ ਨਾਲ ਗੱਲ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਠੀਕ ਹੈ ਠੀਕ ਹੈ। ਜੱਸੇ ਤੇਰੀ ਤਾਈ ਆਈ ਤੀ ਇਹਦੇ ਕੋਲੇ ਵੀ ਜੇ ਕੁੱਤਾ ਤੁਸੀਂ ਨਹੀਂ ਰੱਖਣਾ ਸਾਨੂੰ ਮੰਗਾ ਕੇ ਦੇ ਦਿਓ। ਅੱਛਾ ਮੈਨੂੰ ਸੂਬਾ ਵੀ ਕਹਿੰਦਾ ਸੀਗਾ ਖੇਤ ਕਹਿੰਦਾ ਜੇ ਤੁਸੀਂ ਨਹੀਂ ਰੱਖਣਾ ਸੀਗਾ ਸਾਨੂੰ ਦੇ ਦਿੰਦੇ ਮੈਂ ਸਾਨੂੰ ਕਿਹੜਾ ਪਤਾ ਸੀਗਾ ਅਸੀਂ ਤਾਂ ਛੱਡਿਆ ਏ ਮੈਂ ਗਾਂ ਜੱਗਾ ਵੀ ਨਹੀਂ ਰੱਖਦਾ ਸੀ ਮੈਂ ਉਹਨੇ ਤਾਂ ਕੁੱਤਾ ਹੋਰ ਮੰਗਾ ਰੱਖਿਆ। ਮੇਰੀ ਗੱਲ ਹੋ ਗਈ ਬਾਈ ਨਾਲ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਇੱਕ ਦੋ ਦਿਨ ਤੱਕ ਮੈਂ ਮਾਨਸਾ ਆਊਂਗਾ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਘਰੇ ਛੱਡ ਜੂੰਗਾ ਕੁੱਤਾ। ਚੱਲ ਉਹ ਤਾਂ ਫਿਰ ਤਾਂ ਛੱਡ ਜੂ ਮੈਂ ਤਾਂ ਕਹਿੰਦੀ ਹਾਂ ਕੀ ਲੋੜ ਹੈਗੀ ਮੰਗਵਾ ਕੇ ਦੇਣ ਦੀ ਇਹਦੇ ਭਾਈ ਨੂੰ ਕਹਿ ਦਿਓ ਆਪ ਹੀ ਰੱਖਿਆ ਆਪਦੇ ਘਰੇ ਕੁੱਤਾ। ਉਹਦੇ ਕੋਲੇ ਤਾਂ ਹੈਗਾ ਬੇਬੇ ਚੱਲ ਆਪਾਂ ਨੂੰ ਕੀ ਹੈ ਤਾਈ ਹੌਲੀ ਰੱਖ ਲੈਣਗੇ ਜੇ ਆਪਣਾ ਕਿਹੜਾ ਜ਼ੋਰ ਲੱਗਦਾ ਨਾਲੇ ਸੇਵਾ ਕਰਨਗੇ ਵਿਚਾਰੇ ਦੀ। ਆਹੋ ਕਰਨਗੇ ਸੇਵਾ ਇਹ। ਥੋੜੀ ਥੋੜੀ ਚਾਹ ਬਣਾ ਕੇ ਲਿਆਵਾਂ? ਬਣਾ ਲਿਆ ਫਿਰ। ਕਿਉਂ ਕੁੜੇ ਸੁਖਪਾਲ ਕਰੀ ਪੁੱਤ ਤੇਰੇ ਭਾਈ ਨਾਲ ਗੱਲ?
हाँ हाँ बह जाओ ताई, मैं दस दी कुर्सी लिया दिनी खड़ जाओ, हाल बह जाओ कुर्सी। हाँ ताई कर रहा थी मेरे भरा फोन, मैं वह कहना एक दो दिन तक मैं मानसा आना, कोई ना मैं छड़ जूंगा। चल फिर तो पुत वधिया गल है। होर शिंदरे ठीक है भैने? बस वधिया। चल सुखपाल सुनेहा ला दी पुत, जो तेरा भाई छड़ गया। कोई ना ताई ये दस्से आवणगे तुहाडे घरे। ठीक है बेटा फिर मैं चलती। तुसी बैठो ताई, मैं चाह करके लैणी। नहीं बेटा चाह तो उदी पीऊंगी जिदे कुत्ता लियांदा। चलो ठीक है ताई। देता सनेहा ताई नू? हाँ आउंदे होणगे उह। हाय हुण वग जूगा बेचारा। आज आज ताई क्या जैसे? ठीक है। जैसे वो कुत्ता यार जड़ा बन्ने पे सामने यार, बड़ा सोना यार। हाँ वही है भाई, बड़ा बढ़िया यार, नासल दा यार, बढ़िया ना। आज भेजो ताई। आ जा ताई, हो रहे आए। अच्छा आ गए। यो यो रखांगे। कुत्ता मसा वापस आया, मेरा कुत्ते बिना जी नहीं लग्या। आ गई वड्डी कुत्ते रखण वाली, पहला तू कुत्ता रखती नहीं थी, हुण तू कुत्ते रखण वाली होगी। रखांगे भाणे। मैं तां स्पेशल मंगाया कुत्ता, सुखपाल नूं कह के गई थी, उत्ते उत्ते कहिंदी तू उत्ते दिंदी का जवाब। पहलां तां तू कुत्ते नूं पसंद नहीं करदी थी, हुण तैनूं की हो गया? पसंद तां नहीं करदी सी, नाले उदों बेचारा साडे कोले किन्ना चिर रह के गया, ते हुण इह जदों दुबारे आया, इहनूं देख के मेरा मन भरिया आ। कुत्ता तां नहीं असीं दिंदे हैगे भैणे, कुत्ता तां रखांगे। नहीं सुखपाल। हां ताई। खैर है चाह दी उड़े आ, तू बोलदी क्यों नहीं हैगी? आ की कही जांदी है तेरी मां? की हो गया ताई? ना ये ता आटे दशी होई खड़ी है, कहंदी कुत्ता ता असीं रखांगे दिंदे नहीं हैगे। बेबे मैं ता कुत्ता ताई कहन देण वास्ते मंगवाया तुम्हारे। मैं तेरी गल मानदी हां, पर इहनूं अक्खां तों दूर करन नूं मेरा जी नहीं करदा। जी ता तेरा आपे नहीं करदा, हुण मैं लिजाण लगी आं ना कुत्ता। ना ना इही जी गल नहीं भैणे, उहीं इह कुत्ते नाल साडा मोह बहुत है। ना जदों एडे ही मोह सी, पहलां क्यों कहा फिर इहनां नूं छड्ड के आओ? मैं गुस्से नाल कहता, ससां नूहां दीआं 100 गल्लां हुंदीआं रहिंदीआं ने माड़ीआं मोटीआं। नहीं रहण दे तू, तू ता कुत्तिआं नूं ही नहीं पसंद करदी थी, अज हो गई तू कुत्तिआं दी शौकण। मैं मानदी हां मैं कुत्तिआं नूं नहीं पसंद करदी सी, इह कुत्तिआं वाला हिसाब थोड़ा ही है इहदा, इह तां बहुत सफाई रखदे ने। सुखपाल तां ना रोज़ नवाउंदी सी। देख लै बेबे, जे तां आपां सच्ची रखणा है तां गल वक्खरी है, नहीं फिर ताई होरे भी ना कितें आपणे नाल टुट जाणा, कहण कितें भी असीं कुत्ता लिआंदे सीगे, कभनी सानूं जाण के नहीं दित्ता इहनां ने, जरिया नहीं गया इहनां तों। देख लै शिंदरे, जे तुसीं कुत्ता ना रख्या ना, ना तां मैं तैनूं मुड़ के बुलावां, ना थोड़े घरे रखा पैर, आप नू सोच ले। ना ना रखांगे भैन जी, कुत्ता रखांगे क्यों नहीं। जो जो सुबह फिर आप चलिए। ना ताई बैठो, मैं चाह पीते बिना नहीं जानती सानू, बैठो तुसी, मैं होल्ड कर। बैठ जा बैठ जा सुबह, बैठ जा जा लिया सुपाल चाह बना। बेबे ताई नाल अड़ी करके कुत्ता रखता लिया, हुण चार दिन नू ऐ ना कह दी भी छड्या, ओ भाई इहनू आपां नहीं रखदे। लै ऐवें कह दूंगी, रखांगे आपां कुत्ता, सरीकणी नूं कुत्ता नहीं लिजाण देना, भावें मैनूं 10 कुत्ते पाड़ने पै जाण। ठीक है ठीक है, क्यों मनदी है मेरी स्कीम नूं? कमाल करती तू तां। यो यो हाँ जी सत श्री अकाल, सलाम अदाब नमस्कार, तुसीं जुड़े हो पेंडू विरसा दे नाल। हुण वारी है तुहाडी जानी कमेंट करन वालिआं दी। रवि सिंगला टोहाणा, मलकीत कौर विनीपैग, प्रेम गोयल पटियाला, रनिंदर सिंह कोट शमीर, राजदीप सिंह अकलगढ़, मनी पटाल खुरद, जसमीत सुंदरपुरा, सुखदेव सिंह मानसा टेलरज, गुरदीप सिंह चीका तो, रिंका लुधियाना, सतगुर दोदड़ा, गुरजंट सिंह मानसा, जरनैल सिंह खालसा, बलविंदर कौर पंचकुला, अनीता हिमाचल प्रदेश, सुखा सिंह सरारी, कुलवीर तख्तू चक, सलविंदर सिंह दिलाराम क्वार्टर नंबर 5, आकाश गुरप्रीत, बहुत बहुत धन्यवाद, सानू एप्रीशिएट करने लिए।
इस तरह प्यार बनाई रखियो तो करते रहो सोहने सोहने कमेंट, तो वीडियो में अगे शेयर जरूर कर दिया करो, दोस्तों मित्रों रिश्तेदार तक सारे पेंडू विरसा पहुँचा दिया करो, शुक्रिया जी मेहरबानी। तो कमेंट करके जरूर दस्या करो भाई, सानू पता लग जाता फिर। फेसबुक पर भी पेंडू विरसा पेज में फॉलो कर लो, जेडे जेडे फेसबुक चलाने।